चोर पकड़ा गई, चोर पकड़ा गई। आंख पर पट्टी बांध देला से सच्चाई नहीं छुप जाला। कब्बो न कब्बो सामने आइए जाला। अपने के कहे गलत टाइम पे आ गई है, नहीं आवे के चाहत रहल। नाना ऐसन काहे कहता नहीं जी? कहत नहीं कि देखावल चाहता नहीं। का देखावल चाहता नहीं तो लोगन के रिश्ता के सच। भैया चुप। देख इनके आंख के गहराई। जौना में फिसलत समय हमरा इहो नहीं मालूम रहे कि हम कौना नरक में गिरे जा रहल बानी। तो हर चरित्र देखला के बाद आज हमरा फिर से विश्वास करे के पड़ी कि स्त्री के चरित्र पुरुष के भाग्य कब बदल जाला ये भगवान भी नहीं जान सके। वाह रे धीरिया चरित्र। राहुल तो नादान रहे, तोरे बदन में इतने गर्मी रहे तो सिंदूर और मंगलसूत्र के हथकड़ी में जगड़ ला के का जरूरत रहे? आजाद रह के अपना हौस की आग बुझावत रह तू। बस बस पति बने तो पति बन के रही, परमेश्वर बनने की कोशिश मत करी। लांछन लगावे से पहले कुछ तो सोच ले रहती। और वो क्या साथे जेकरा के हम देवर की नजर से ना बल्कि अपना बेटा की नजर से देखे नहीं। इतना सब कुछ भइला के बाद न तोहरे मुंह से शोभा नहीं खे देत। अच्छा रही कि हमारा जिंदगी से जितना जल्दी हो सके निकल जा। इस सोच अपने के संस्कार के नतीजा बा। एको माई जब अपना बेटा के गले लगा लेवे, एको बहन जब अपना भाई के गले लगा लेवे तो भाग होला। और उहे जब एगो भौजाई अपना देवर के गले लगा लेलस तो चरित्रहीनता बा। अगर यह चरित्रहीनता बा तो गर्व बा हमरा के अपना चरित्रहीनता पर। फैसला अब अपने के नाम, फैसला अब हम करब, हम। और हाँ, सीता बन के अग्नि परीक्षा हम ना दे और अपने के राम बना के दुविधा में भी ना डालो। पर अफसोस अफसोस ही बात की जरूर रही कि राम जी के घर तोड़े वाला धोबी रहे, लेकिन हमार घर तोड़े वाला हमार पति। और जवना घर में पत्नी के सम्मान ही न बचल, वो घर में रहला से का फायदा? का फायदा? जाता नहीं हम। रोक ला भौजी के, अनर्थ मत करा, वरना भरम और शक के एगो तीली परिवार के जला के राख कर दी। भैया खबरदार जो आज के बाद भैया बोल ले।